लौड़ा पी के बेहाजे लंगटा है बेहाजा है ने सरवा घुमाता है बेहाजा है ने सरवा लंगटा घुमाता रे लाज ना लगा थोड़े इतना लोग सह के है ई का करता रे अब जे पूछेगा पूछ ले सरवा लंगटो घुमाता रे लाज ना लगा था हमरा बाजा पर सब ऐसा ही रहेला कौना बाजा पड़े बड़का बाजा पर चुप सरवा आई गमछा लपेट सरवा गमछा लपेट सरवा कैसे सरवा ऐसे लपेट ना सरवा ऐसे सरवा ए नाती समझावे ऐसे ऐसे लपेटने तो लोग से देखता तो बहुत न लाज अच्छा ऐसे हाँ अब चल सरवा घरे चल इन्हें चल रोको छेदन ई कौन है ई लइका भुला गेलै 4 दिन ला पाता उता लग जतै न त के पहुंचा देबै नाम कथी है रे कुछ बोलै ना हां कुछ बोलना रही पूछो से आल बारे बगो बड़का बाजा पर से साला हमर लइका सब बाजा के नाम न ले ले तू बाजा पर से आल बारे छोड़ दो मुंह से जा दो ले जो साला के न त खून हो जातो चल मुझाओ कथि बाजे लाई है ना कुछो दादा रे दादा सरवा पेटे में चुरका देलई दादा रे दादा सरवा पेट में भरभरा देलई रे कहियो तो घरे में हक दो चिलन बेटा बाबूजी दिवालिया में टी शर्ट किन ले आता एगो हइली बाके ओ ई कौन ई अच्छा भुला ना गेले है एकरा लानु माइती टी शर्ट आवा रे ई बाप हौ की बेटा साले हनी मारी का तो का पार फोड़ दे हम ए कथि भेलै कौना बुढ़ाट मौगी से बियाह कैलस रे भाग के तू बेलगावा तारे नु हई धर अपन गमछा थू दादा रे दादा ई लंगटे के बहुत लंगटे के मौसा ने हो गए गेलवा जा रे चल